जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी में। संगवारी हो, आज हमन ह जनवाबो जनौला, त चलो आओ जानथन जनौला। एक निसैनी के 12 पक्ति। संगवारी हो, का आप मन जानथव? जानथव त मोला कमेंट करके जरूर बताहू। त संगवारी हो, एकर उत्तर ला आप जानत हो त बताओ। एकर उत्तर हरे छत्ता, छाता। त एकर बाद के प्रश्न हरे, लाल मुंह के छोकरी हरियर फीता गंथाए, निकले कहूं बाजार में त हाथों हाथ बिचाए। संगवारी हो, एला वैसे घरो घर उपयोग में आथे, ये सब्जी के काम में आथे। एकर उत्तर हरे टमाटर, बंगाला। एक साल में आवय बाबा जोगी, एक टांग एक टोपी। संगवारी हो, एकर उत्तर आप मन जरूर जानत हो। हाँ, हाँ, उहीच हरे। एकर उत्तर ह एक साल म आवे बाबा जोगी, एक टांग एक टोपी। एकर उत्तर पिहरी, फुटू, मशरूम, फुटू, बेरा फुटू आजकल फूटत हे। फांदे के बेर एक ठन, ढीले के बेर दू ठन। एला वैसे एक आध बार अउ मैं पूछे रहेंव मोर जनौला में। अच्छा, हाँ, हाँ, उही जी, हाँ, जान डरे हो। तरिया में धर के जाथव, हाँ, दतवन, दातुन, आजकल तो ब्रश के जमाना हो गे हे, लेकिन अभी भी चलन में हे। एकर बाद चार चंदैनी चालत आवे, सुपा ला हलावत आवे। हाँ। हाँ, जान डरे हो। हाँ, उही दिमाग में आइस ना। आगे, आगे, हाँ, हाँ। एकर उत्तर हरे हाथी। ओकर कान बड़े बड़े नइ रहिथे जी। हाँ, हाँ। कारी गाय करौंदा खाए, ढील दीस बछरू लंका जाए। एकर उत्तर, बताओ तो, टाइम चालू हो गे। एकर उत्तर उहीच हरे, हाँ, जानत हो तेला, पिस्तौल, बंदूक। अउ न मौर बिन फोकला के चौर। एला तो अउ एक आध बार मोर जनौला में पूछे रहे हों, फेर पूछत हों। हाँ, जान डरे ना। हाँ, उहीच हरे, ले उत्तर ला लिखो तो भला कमेंट में। हाँ, लिख डरे हो कमेंट में उत्तर। हाँ, उहीच हरे। ठीक, ठीक, ठीक। हाँ, मउहा। जान डरे हो। त संगवारी हो, आप ला ये वीडियो कैसे लागिस? बने लागिस होही त लाइक कर देहू, चैनल में नवा आए हो त सब्सक्राइब कर देहू अउ बेल के घंटी ला जरूर दबाहू। आप सब ला बहुत बहुत धन्यवाद, thank you.